मोर दुकान हे ना? हाँ। तोर दुकान। हाँ। है? हाँ। त काय करना पगली? वो 715 होइस ना? हाँ। लेते ना? हाँ। कोई दिक्कत नहीं है। माँ कसम, लेना तो एकदम। सुन ना चुचुरा, ना, 4 बजे आबे संझा। माँ कसम। हाँ भौजी, ले, कोनो देखत सुना है? एक सुन। हाँ। सब ऐसे नहीं रखे। हाँ। ले ना अपन बना ले। हाँ, ले, ले, भौजी, जा, वो मालिक के आए बेरा हो, जा, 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 जा। ले, त मैं निकला। हाँ, हाँ, भौजी। आबे ना खच्ची 4 बजे। आहूँ भौजी, आहूँ। लबारी झबारी बिल्कुल मत मार। अरे, आहूँ भौजी। आबे ना, राजा, मैं जात हूँ ना। हाँ। हाँ। माँ कसम, गच भौजी हे रे, गऊ। चल, मालिक आत होही त दुकान अंदर जावं। ए ना चुचरू असन ना, सबे दुकानदार वाला मन ह रहितिस, जाने, अब तो मोला कमाए के जरूरते नहीं पड़तिस। मस्त ना, उनखरे मन के सामान मन मोर काम ह निपट जातिस। मजा ही मजा हे। एदे मिलू के मोला चुचरू ह देव दिस।